हम तो कोई जानते नहीं आप जानिए भोलेनाथ बोलिए बोले शंकर भगवान जी तो I'm cool. a <laughs> ਸਾਰਾ ਜਦੋਂ ਨੇ ਭੋਲੇ ਪੁੱਤਾਂ ਦੀ ਹੋੜਿਆ ਜਨਤਾ ਦੀ ਮੈਂ ਚੱਲ ਦੇਖਦੇ ਸਾਰੇ ਤੋਂ ਤਾਂ ਸਵਾਗਤ ਆ ਅਸਮਤਾ ਅਸੀਂ ਖੜੇ ਆ ਮੇਰੀ ਹੀ ਪਿੰਟਲੇ ਵਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿੱਥੇ ਕੀ ਇਸ ਰਾਤਰੀ ਜਿਹੜਾ ਤਿਹਾਰ ਹੈ ਉਹ ਮਨਾਇਆ ਗਿਆ ਗਲਬਤ ਕਰਦੇ ਆ ਬਾਬਾ ਜੀ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਦਾ ਅੱਜ ਦੇ ਤਿਹਾਰ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਕੀ ਕਹਣਾਗਾ ਹਾਂਜੀ ਬਾਬਾ ਜੀ ਕੀ ਕਹਿਣਾ ਚਾਹੋਗੇ ਜੀ ਅੱਜ ਭੋਲੇ ਬਾਬਾ ਦਾ ਦਿਨ ਹੈ ਭੋਲੇ ਬਾਬਾ ਕੀ ਬਰਾਤ ਬੜੇ ਧੁੰਮ ਧਾਮ से ਨਿਕਲੀ ਕਹਿਨੇ ਕੀ ਆ ਹੈ बड़े जोर से निकली सभी का बच्चों का बुजुर्गों का जवानों का बूढ़ियों माताओं का सबका सहयोग रहा सब ने खूब दान दिया खूब सामान दिया बल्ले बल्ले कर दी मंदिर की और रवि का पूरा सहयोग मेरे साथ में रहता है और इधर मेरे राजा भाई का भी मेरे साथ में सहयोग रहता है मेरे बंधु जितने खड़े हैं सबका मेरे साथ में सहयोग रहता है और सभी धन धन मेरे सबके लिए मैं आशीर्वाद प्रदान करता हूँ कि भगवान इनकी लंबी उम्र करे और भगवान इनको खूब धन दौलत दे पूत से पुत्र से दूध से घर भंडार भरे भोले बाबा की असीम कृपा है भोले बाबा का एक दिन मैं सिर पे पानी रख कर ले के लेके आया था मैं और पंडितानी आज भोले बाबा ने वो कृपा कर दी है कि पूरे पिंड में बल्ले बल्ले हो रही है और ऐसी होती जाएगी कि भोले बाबा की असम कृपा माता रानी की असम कृपा सब कुछ हो रहा है और सब कुछ होता रहेगा मेरे बाद भी ये परंपरा चलेगी इसी के साथ मैं अपनी जबान को विराम देता हूँ बात करेंगे अभी नहीं तो जैसे कि आप पहले मंदिर से शुरू किया जहां शिव ये भोले बाबा की जो बारात चालू हुई तो शिव मंदिर से बारात चली तिब्बत इधर हो करके साधों साधो में सादों बड़ी में हो करके और फिर नहर पर पहुंची नहर पर जा कर के फिर पूजन हुआ गंगा माई का आह्वान हुआ वहाँ से सभी के सहयोग से जल लिया गया और जल ला करके के कावर के साथ में और सब ने अभिषेक किया छोटे छोटे बच्चे कावर ले लेके गए और छोटे छोटे बच्चे कुज्जा ले लेके गए सबका सहयोग इतना आनंद आया कोई ठिकाने नहीं रास्ते में देखा गया कि जैसे कि आ, सब्जी पकवान की चाकिया काली माता की चाकियां दिखाई गई और लोगों का बड़ा उत्साह ये रास्ते में काली माता और सेव जो बने थे कलाकार उनकी झांकियाँ कई जगह पे दिखाई गई कई जगह पे रोकी गईं और ढोलवाने भी खूब आनंद लिया और जो ट्रैक्टर थे ट्रैक्टर वालों ने भी खूब आनंद लिया और ट्रैक्टर वालों ने खूब डैग चलाया और ट्रैक्टर पे बैठे बैठे ही नाचते रहे मटकते रहे मैं देख देख के हंसता रहा मैं देखो ये क्या हो रहा है ये प्रभु की ऐसी असीम कृपा तो बाबा जी का भी पूरा आशीर्वाद नहर पे पहुंचे तो मैं गुरुद्वारे वाले बाबा जी के पास में गया बाबा जी असमर्थ थे वो नहीं आ सके तो उन्होंने किसी दूसरे साधु को भेजा और उसने आकर के वहां नहर पे रीवन काटा और हम लोगों को आशीर्वाद दिया तो... ਮੈਸੇਜ ਇਹ ਦੇਣਾ ਚਾਹਾਂਗੇ लास्ट ਵਿੱਚ ਮੈਸੇਜ ਇਹ ਹੀ ਹੈ ਕਿ ਹਮਾਰਾ ਇਹ ਉਸਬ ਦਿਨੋ ਦਿਨ ਹਰ ਸਾਲ ਵਧਦਾ ਰਹੇ ਅਤੇ ਸਭ ਸੁਖੀ ਰਹੇ ਅਤੇ ਆਨੰਦ ਰਹੇ ਠੀਕ ਹੈ ਬੋਲੋ ਬਿਲਕੁਲ ਜਿਲਾਓ ਇਸਕੇ ਸਾਡੇ ਨਾ ਬਾਬਾ ਜੀ ਪਿੰਟਲੇਵਾਲ ਮੰਦਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਅੱਜ ਸੇ ਪਰਿਵਾਰ ਦੀਆਂ ਚਾਕੀਆਂ ਦਾ ਤੇ ਉਹਨੇ ਬਰਾਦ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕੀਤਾ ਜਿਵੇਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਜ ਮੇਰੇ ਹੀ ਪਿੰਟਲੇਵਾਲ ਦੇ ਮੰਦਿਰ ਦਿਖਾਇਆ ਗਿਆ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਹੋਰ ਵੀ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਨਵੇਂ ਨਵੇਂ ਖਬਰਾਂ ਲੱਗੇ ਫਿਰ ਹਾਜ਼ਰ ਹੋਵਾਂਗੇ ਸਾਡੀ ਹਰ ਖਬਰ ਦੇਖਣੇ ਛਾਰੇ ਚੈਨਲ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਕਰਨਾ ਲਾਈਕ ਕਰਨਾ ਕਮੈਂਟ ਕਰਨਾ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਖਬਰ ਲੈ ਕੇ ਫਿਰ ਹਾਜ਼ਰ ਹੋਵਾਂਗੇ ਉਦ ਤੱਕ ਲਈ ਸਸੇ ਕਾਲ ਜੀ